लोकें गी पीने दा पानी नेईं लब्भा दा। मते सारे ग्रां ऐसे न जित्थै पाइपां ते हैन, कनैक्शन है निं। केईं ग्रां ऐसे बी हैन जित्थै पाइपां गै निं। पर इक नमां मामला सामनै आया कठुए दे बरनोटी ब्लाक च, पंचायत 4 लैन बी। इत्थै केह् होआ कि 308 पाइप आई दी ही जेजेएम दी, जल शक्ति मिशन जेह्ड़ा ऐ ओह्दे तैह्त ग्रां च पाइपां लानियां, लोकें गी पानी पुज्जी जा। ओह् पाइपां गै चोरी होई, 308। दविंदर कुमार होर न उत्थूं दे, उ'नें सानूं वीडियो भेजेआ अपना। ओह् आखा दे कि 308 पाइप इत्थै पेदी ही, 308 पाइप गी चोरी करदे बी टैम लगदा, गड्डी चाहिदी पूरी, कैमरे बी लग्गे दे न, लेकिन पाइप चोरी होई, क्योंकि उस इलाके च पानी दी मती सारी कमी ही। और मते चिरा दे लोक जेह्ड़े हे, ओह् सरकार अग्गें अपील करा दे हे कि पाइपां पाओ, ताकि लोकें गी पीने दा पानी लब्भी जा, क्योंकि परानियां पाइपां ते पुट्टी लेइयां जेह्ड़ियां पेदियां। एह् नमियां पाइपां पौनियां हां, हर घर जल, हर घर नल। पाइपां होइयां चोरी, 308 पाइपां 3 इंची दियां। ते हुन पुलिस दिक्खै जां सरकार दिक्खै केह् होना, पर एह् वीडियो दिक्खो, दविंदर होरें भेजे दा, किन्ने परेशान न बेचारे ग्रां दे लोक। जनाब, एह् इत्थै जेजेएम स्कीम दी पाइप आई दी ही सर, 3 इंची, किन्नी, 308 पाइप ही सर। सर, इत्थै डैंप लाए दा हा इ'नें, ते पता निं हून कोह्दे सपुर्द कीती ही एह्, कोह्दे नेईं कीती, कुसै दे सपुर्द निं ऐ ही एह्। जित्थै आओ उत्थै डैंप लाई दा हा इ'नें सर। और 308 पाइप, इक गड्डी पाइप चुकाना सर ममूली गल्ल निं ऐ। एह् साढ़े पंचैत 4 लैन वैस्ट बी, ब्लाक बरनोटी, एह् मालनी, इत्थै डैंप लाए दा हा, इत्थुआं एह् पाइप चुकोई। और सर, इस उप्पर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिदी। और कैमरे लग्गे दे न सर, इत्थै लग्गे दा कैमरा, इद्धर लग्गे दा कैमरा, उद्धर लग्गे दा कैमरा, एह् कैमरे चैक कीते जान और एफआईआर लाई दित्ती जाए और पाइप एह् जल्दी कोला जल्दी पकड़ी दित्ती जाए। एह् पाइप ना पीएचई दी, ना ठेकेदार, साढ़ी एह् गरीब लोकें दी पाइप ही, साढ़े आस्तै आई दी ही, लग्गनी ही पाइप एह्, और जेजेएम स्कीम दी। और अस एह् चाह्न्ने आं प्रशासन अग्गें कि कड़ी कार्रवाई होऐ इस पाइप उप्पर। और जेह्ड़ियां एह्कड़ी पाइप पकड़ी दित्ती जाए, जेह्ड़ी परानियां पाइपां हियां, मेरी अपनी खुद सर जेह्ड़ी परानी लाइन आई दी ही, ढोलसी शा लेइयै बड़न तकर, 100 पाइप होनी ऐ ओह्। ओह् सर उसी पुट्टने बी टैम लग्गा होना, और ओह् बी पकड़ी दित्ती ऐ, जिन्नी बी पाइप ऐ, परानी पाइप जेह्ड़ी पुट्टी। अच्छा, एह् मालनी खड्डा पाइप लग्गी दी सर, उप्परै मेन पाइप, ओह् बी पटोई गेई सर, कुछ रुढ़ी गेई, केईं लेई गे लोक सर। एह्दे उप्पर कार्रवाई होना जरूरी ऐ। और साढ़े गरीब लोकें आस्तै इक ते पानी निं मिला दा, हैं, 3-3 साल होई गे पानी आए दा ऐ। और एह् जेह्ड़ी पाइप भेजी दी ही, आई दी 308, ओह् बी कोई रातीं पेआ लेई गेआ गड्डी लद्दे, गड्डी लद्दने बी टैम लग्गा होग। कोई यकदम थोह्ड़ी 300 पाइप, किश मशीन लग्गी दी कि फटाफट सुट्टी ट्रकै ते लेई गे। एह् माए न्हेर करदी ऐ भैं। और अगर इत्थुआं चकोई अज्ज, कल पूरे कठुआ चकोई सकदी पाइप, और पूरे जम्मू कश्मीर दा पाइप चकोई सकदी। और जेह्ड़ा पीएचई डिपार्टमेंट जेह्ड़ा जुबैद नैना ऐ, उसी बी अस आखने आं, और मुख्यमंत्री बी अस आखने आं, अपने जसरोटिया साहब बी आखने आं, और जेह्ड़े पाइप चकोई ऐ, और एह्दे उप्पर पूरी कार्रवाई करो, और पुलिस चौकी उप्पर बी, एएसआई सर गी बी आश्वासन दिन्ने आं कि रातीं जेह्ड़ी चोरी होंदी ऐ, एह्दे उप्पर कड़ी निंदेआ कीती, और एसएचओ राजबाग बी अस एह् अपनी आवाज उ'नें तक पजाने आं कि जेह्ड़ी रातीं पाइप होई ऐ चोरी, एह्दे उप्पर कड़ी से कड़ी कार्रवाई कीती जाए। ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, अग्गें चलने आं हुन। जि'यां तुसें सानूं अपने फोटो भेजे दे, वीडियो भेजे दे, एह् सारे प्रोग्राम च असें शामिल करने आं। कुछ जेह्ड़े न ओह् दूए त्रिये दिन नंबर आंदा, क्योंकि मते सारे होई जंदे। पैह्लें दस्सने आं तुसें, इक वीडियो आए दा, परशोत्तम होरें भेजेआ, ग्रां डोरी डगेर। इत्थै डग वैल दी जरूरत ही मते चिरा दी, पीने दे पानी दी इत्थै बी बड़ी दिक्कत ही। बाबा मेही मल दा देवस्थान ऐ, पिच्छे हाड़ बी बड़ा आया हा इत्थै, इत्थै बी जेह्ड़ी पीएचई दी पाइपां बड़ियां रुढ़ी गेइयां हां। हून उत्थै मंत्री सतीश होरें इक डग वैल दा सैंक्शन दित्ती ही, ओह् डग वैल दा कम्म शुरू होई गेआ। ते जेह्ड़े उत्थूं दे लोकल बसनीक न, ग्रां आह्ले न, सारे ओह् किट्ठे होए दे हे और बकायदा उ'नें आपूं गै इनॉगरेशन कीती, क्योंकि मंत्री होरें आखेआ, "तुस आपूं गै करी लैओ।" ते उ'नें उं'दा thanks कीता। ओह् ग्रां दे जेह्ड़े बजुर्ग हे, उ'नें आखेआ, "इक पवित्र देव स्थल ऐ इत्थै, इत्थै डग वैल दी जरूरत ही।" ते एह् जेह्ड़ी डिमांड ही उत्थूं दी पूरी होई। एह् तुस वीडियो दिक्खो और उत्थूं दे लोक केह् आखा दे न मंत्री हुंदे बारे च, ओह् बी सुनी लैओ। विजय शर्मा जिंदाबाद। विजय शर्मा जिंदाबाद। बाबा मेही मल की जय। बाबा मेही मल की जय। आदरणीय श्री बाबा मेही मल महाराज, एह् उं'दी इत्थै इक पवित्र धरती ऐ। अज्ज इत्थै डगवैल दा उद्घाटन ऐ। काफी सालें दे अस वंशज से, साढ़ी कुसै ने सुनाई नेईं कीती, कुसै ने सुध नेईं लैती। साढ़ी में बहुत शुक्रगुजार आं सतीश शर्मा दा, मंत्री दा, कैबिनेट मिनिस्टर न ओह्, असेंगी उ'नें ओह्दी मंजूरी दित्ती। साढ़े एक्सीएन साहब, साढ़े एडब्ल्यू साहब, साढ़े जेई साहब, इ'नें साढ़ी बहुत मदद कीती और बाबे महिमल दे नांऽ उप्पर इ'नें इक डग वैल रखाया। में आखना कि इ'नेंगी बाबा महिमल कोई होर दूर पजा। बड़े इ'नें जिन्नी मेहनत कीती ऐ इत्थै, अस उस मेहनत दी तारीफ नहीं करी सकदे। साढ़े पिच्छे कम्म बंद होया, साढ़े ठेकेदार साहब बब्बू होरें, प्रवीण होरें, चेयरमैन न, इ'नें बी साढ़ी बहुत मदद कीती, लेकिन मैह्कमे ने बी बहुत ज्यादा साढ़े कन्नै मदद कीती। अस इं'दे बड़े बड़े धन्यवादी आं। और बाबे महिमल दे तरफों दा इ'नेंगी में आखङ कि इ'नेंगी बहुत, इं'दी इन्नी सिस्टम होऐ, बहुत तरक्की करन, इं'दे बच्चे अग्गें बधन फलन और बाबा जी इ'नें फल देङन। और उं'दे नांऽ उप्पर इ'नें इक बड़ी बड्डी मट्ट मनसी ऐ, क्योंकि हजारें दी, लक्खें दी तादाद लोकें पानी पीना ऐ गर्मियें सर्दियें च। इत्थै कोई पार्टी लेवल कम्म नेईं हा, लेकिन अज्ज बी असें दिक्खेआ कि गल्ल इ'यां कि इ'नें जनाब ने, एक्सीएन साहब इत्थै आए, एडब्ल्यू साहब आए, ठेकेदार साहब इत्थै आए, जां साढ़े प्रवीण साहब इत्थै आए, इ'नें साढ़ी बहुत मदद कीती और अस इं'दा बहुत बहुत शुक्रिया अदा करने आं। बोल भाई, बाबा महिमल की। सुनील शर्मा जिंदाबाद। सुनील शर्मा जिंदाबाद। सुनील शर्मा जिंदाबाद। एक्सीएन साहब जिंदाबाद। एक्सीएन साहब जिंदाबाद। डबराई साहब जिंदाबाद। ओह्दे बाद च परमंडल दी गल्ल परतियै करनी ऐ। इक वीडियो परमंडल तों आए दा। परमंडल च असें खबरां लगातार चला दे हे कि उत्थै सफाई नेईं होंदी, फिर सफाई होई, बाथरूम टुट्टे दे हे, ओह् बी बने। हून इक नमीं समस्या उत्थै आई, उत्थै बंदरें दा आतंक बड़ा। मते सारे लोक जेह्ड़े न बंदरें दे शकार उत्थै होआ दे न। ते लोकल जेह्ड़े लोक न, मंदर दे पुजारी न, उ'नें अपील कीती दी ऐ कि वाइल्ड लाइफ आह्ले इत्थै आनियै ते थोह्ड़ा जेहा कंट्रोल करन बंदरें गी, क्योंकि ओह्दे कन्नै मती सारी दिक्कत लोकें गी, शरधालुएं गी उत्थै आ दी ऐ। लेकिन कंट्रोल बी केह् करना, जगह जगह पर इं'दी अपनी जगह, जित्थै मर्जी फिरन। बजरंग बली दी सेना, जित्थै जगह लब्भी उत्थै पुज्जी जाना। लेकिन फिर बी कुछ जगहें पर वाइल्ड लाइफ विभाग गी थोह्ड़ा जेहा एक्शन लैना चाहिदा, उत्थूं दा जंगलें तक्कर नेईं छड्डेआ जा, क्योंकि लोक खाने पीने गी दूआ समान खंदे न ते ओह् खाने आस्तै उत्थै आई जंदे न। एह् वीडियो उत्थूं परमंडल दा आए दा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर कुसै ने भेजे दा ऐ, एनटीपीएचसी पलासी, ब्लाक बसोली, इत्थूं दा भेजे दा ऐ। ओह् आखा दे बिजली दियां तारां जि'नें बांसें पर टंगी दियां, खंभे ते है निं, बांसें पर तारां टंगी दियां, बांस थल्ले गली गेदे, सड़ी गेदे भलेआं गै। ते ओह् जिस दिन तारां थल्ले डिग्गियां पूरे, पता निं किड्डा बड्डा हादसा होना। हून ओह् ग्रां दे लोक जेह्ड़े न पलासी दे, ओह् आखा दे न कि कम से कम लोकल एमएलए दर्शन सिंह ते बिजली विभाग दे जेह्ड़े एडब्ल्यू जां उत्थै जिन्ने बी लोक हैन, ओह् थोह्ड़ा इनिशिएटिव लैन ताकि कोई हादसा नेईं होऐ। एह् वीडियो उत्थूं उ'नें भेजे दा ऐ कि बांसें पर तारां पाई दियां ते बांस गली गे। अग्गें चलने आं। अग्गें साढ़े कोल इक वीडियो भेजदा, रजिंदर शर्मा होरें भेजे दा। ग्रां नाथल, म्हल्ला जैलदार, खड़ा बल्ली, खौड़ विधान सभा, वार्ड नंबर 7। ओह् आखा दे 2023-24 दे बिच इक खूह् दा कम्म शुरू होया हा, तो अजें तोड़ी बनेआ नेईं। कम्म बंद होई गेदा, बिल निकली गेदे, फोटो खचोइयै बीडीओ कोल चली गेदे। ओह् आखा दे एह्दी जांच होनी चाहिदी ऐ। उ'नें पूरा वीडियो बनाए दा खूह् दा कि एह् खूह् हा जेह्ड़ा इत्थै लोकें दे पीने दे पानी आस्तै बनाया हा, लेकिन एह् 2023-24 च न्हाड़ा पैसा बी निकली गेआ, जिन्ना कम्म होए दा इन्ना गै होए दा, ओह्दे बाद च कम्म निं होआ। उं'दी अपील ऐ मंत्री सतीश हुंदे अग्गें कि इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, एह्दी जांच कराई जा कि आखिर एह् पैसा गेआ कुत्थै, कम्म पूरा की निं होआ। एह् होना बी चाहिदा क्योंकि लोकें कन्नै जुड़े दा मुद्दा ऐ, पीने दे पानी दी हर जगह किल्लत है। साथियो, अज्ज इक होर विशे पर में गल्ल करना चाह्न्नां। एह् ग्रांऽ नाथल, तसील खड़ाबल्ली, 2023-24 बिच इक एह् कुएं दा कम्म लग्गेआ हा और एह् अज्ज तकर अनकम्प्लीट ऐ। और सुनने आया कि कागज़े पत्तरें एह्दा कम्म पूरा कम्प्लीट होई चुके दा ऐ और एह्दा फोटो बी खचोइयै बीडीओ साह्ब गी पुज्जी गेदे न। ते एह्दे उप्पर अस चाह्न्ने आं कि मंत्री साह्ब अग्गें बी रिक्वैस्ट करने आं कि एह्दे उप्पर वैरीफिकेशन कीती जा। और एह् ऐ गांव नाथल, तसील खड़ाबल्ली, म्हल्ला जेलदारें दा खूह् ऐ। खूह् ऐ एह्, बहुत पराना खूह् हा। सारे लोक इत्थूं पानी पींदे हे, सारे गांव वासी इत्थूं पानी पींदे हे। जदूं दा एह् खूह् बनाया इ'नें, ओह्दे बाद बिच इत्थूं कुसै ने इक गलास पानी बी निं पीता, क्योंकि एह्दी कंडीशन इन्नी खराब ऐ। इसी साफ सफाई बी करनी होई और उप्परें ना ही कोई एह्दा वर्क होर कीता गेआ जां थड़ा बगैरा बनाना हा, कुछ निं कीता गेआ और पैसे कढाइयै खाई ओड़े न। अस मंत्री साह्ब अग्गें अपील करने आं कि साढ़े देश बिच पानी लोकें गी फ्री पलैया जंदा ऐ और एह् जगह जगह छबीलां लाई जंदियां न। पर इत्थूं ग्रां दे लोकें जि'नें इस खूहै दा कम्म कराया ऐ, उं'दे उप्पर इक सोआलिया नशान ऐ। जां तां ओह् क्लीयरनेस देन कि असें किन्ना कम्म हा एह्दा, किन्ना नेईं, और कित्थूं धोड़ी करना हा, ते जां उ'नें पूरा कम्म कराना चाहिदा हा। जिस टैम साढ़े कोला साइन कराए, असें इ'यै गल्ल आखी ही कि अगर तुसें खूह् बनाना ऐ ते पूरा कम्म पूरा कंप्लीट चाहिदा असेंगी। एह् निं आखना कि कल गी एह् पैसा घटी गेआ जां बधी गेआ। ते एह्दे उप्पर वेरीफिकेशन होनी चाहिदी। मंत्री साह्ब अग्गें, सतीश शर्मा अग्गें अपील करने आं कि जल्द तो जल्द एह्दी इंक्वायरी कीती जा। ओह्दे बाद च इक वीडियो सानूं होर भेजे दा, फरहान अख्तर, बाई बझालता, जेह्ड़ा जम्मू ईस्ट च पौंदा, युद्धवीर सेठी हुंदा इलाका, जेह्ड़े जम्मू ईस्ट दे एमएलए न बीजेपी दे। सेठी साह्ब, एह् तुं'दे आस्तै एह् बड़ा जरूरी ऐ, थोह्ड़ा ध्यान देओ। इत्थै बझालता डायमंड स्कूल दे कोला जाने आह्ला रस्ता जेह्ड़ा मलोड़ी तक्कर ऐ, इस रस्ते दी बहुत बुरी हालत होई गेदी ऐ। इन्नी ज्यादा हालत खराब होई गेदी ऐ कि जेह्ड़े इत्थूं दे स्टूडेंट्स न, उ'नेंगी बी परेशानी आ दी, लोकें गी बी परेशानी आ दी। ते फरहान अख्तर होरें आखे दा कि कम से कम थोह्ड़ा इनिशिएटिव इद्धर लैता जा एमएलए आह्ली साइड दा, इस रोड गी बनाया जा, क्योंकि लोकें गी मती सारी दिक्कत इत्थै रोड दी बजह कन्नै आवा दी ऐ, क्योंकि रस्ता पूरा टुट्टी गेदा ऐ, चलना मुश्कल होई गेदा। ओह्दे बाद च इक वीडियो अजय कुमार होरें सानूं भेजे दा, पंचायत बट्टल, खौड़ विधान सभा, ग्रां सेरी पलाई, कमाला, एह् उत्थूं दे रौह्ने आह्ले न। ओह् आखा दे 25 दे 30 घर न साढ़े कोल इत्थै, मनावर नदी बिच्चा पौंदी ऐ। एह्दे पर स्टील ब्रिज दी इक मांग मते चिरै दी ऐ, 47 कोला मांग करदे आए न लोक, क्योंकि रस्ता ही निं ऐ ग्रां च जाने गी। वीडियो तुस दिक्खी सकदे ओ, पूरी नदी ऐ, नदी दे पार जाना, जिसलै हाड़ आई जा तां रस्ता कटोई गेआ। इ'यां बी कोई बिच्चा निकलना मुश्कल होई जंदा, कोई बमार होई जा, कि'यां पजाना उसी? रस्ता बिल्कुल निं ऐ। ओह् चांह्दे न इक स्टील ब्रिज इत्थै सतीश शर्मा होर बनाई देन, ताकि एह् 25-30 घर जेह्ड़े न इत्थै, एह् बी जेह्ड़े न कुतै शैह्र कन्नै जुड़ी सकन। एह् वीडियो दिक्खेओ तुस, बड़ा अच्छा वीडियो भेजे दा उ'नें बनाइयै। ओह्दे बाद च साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् भेजे दा नंदनी स्योड़ा भगवती नगर, एह् जम्मू जेह्ड़ा जित्थै बाबा अमरनाथ यात्रा दा इक शिविर ऐ, ट्रांजिट कैंप, जित्थै यात्री शिविर। इत्थै शेर सिंह जसवाल होरें इक वीडियो भेजे दा ऐ कि एह् जेह्ड़ा रोड ऐ, इस रोड पर छड़ी धुंध, मिट्टी, धूल, बजरी, ब्लैक टाप कराए दा निं ऐ। एह् पूरा इलाका इत्थै, एह्दे कन्नै सारियें गड्डियें दे टायर खराब होआ दे बजरी कन्नै, लोकें गी मती सारी दिक्कत आवा दी ऐ। और उं'दी अपील ऐ कि एह् एरिया पौंदा जम्मू वैस्ट च, जित्थै अरविंद गुप्ता होर न जेह्ड़े बीजेपी दे एमएलए, उ'नें बी अस लिंक भेजगे। अरविंद जी, थोह्ड़ा जेहा इद्धर ध्यान देओ, अमरनाथ यात्री शिविर कोला लेइयै गोल पुली तक्कर बिच नंदनी स्योड़ा जेह्ड़ा इलाका इद्धरा, इस पूरे इलाके दे बिच रोड दी बड़ी बुरी हालत खराब होई दी जे, निकलना बड़ा मुश्कल होई गेदा। स्कूटियें आस्तै बेचारे केई बारी एक्सीडेंट बी होई जंदा। ओह्दे बाद च इक साढ़े कोल फोटो आए दे न, ऋषि कुमार पावा अखनूर तों उ'नें भेजे दे न। इं'दी इक अपनी संस्था बी ऐ, जेह्ड़े गरीब लोकें दी एह् मदद करदे न। ओह्दे बाद च इ'नें इक ग्रुप बनाए दा अपना, आल इंडिया युवा बरवाला सभा जेह्ड़ी ऐ, उस बक्खी दा। एह् बी जेह्ड़ा ग्रुप ऐ, एह्दे च मते सारे लोक शामिल न, पढ़े लिखे दे लोक, डाक्टर तक्कर, वकील तक्कर लोक इं'दे च न। एह् बी ग्राएं पिंडें बिच कोई जेह्ड़े गरीब गुरबा न, उं'दी मदद करदे न। 2 म्हीने पैह्लें इक अग्ग लग्गी ही कुसै दे घरै गी, ते मता सारा समान उत्थै फकोई गेआ उं'दा। एह् टीम जेह्ड़ी ही, एह् इं'दे जेह्ड़े प्रधान न, चेयरमैन जेह्ड़े संजय राधा, और जेह्ड़े टीम दे मैंबर न दिलावर कुमार होर, डाक्टर सूरज सिंह, एडवोकेट राजन, सुभाष चंद्र होर, ओह्दे बाद च अशोक पावा, राजकुमार पावा, गुलशन पावा, रवि त्रियाठिया ते कैप्टन राजन संजाल, रतन संजाल। एह् सारी टीम जेह्ड़ी ही उं'दे घर गेदी ही, बकायदा समान इ'नें उ'नेंगी प्रोवाइड कीता। एह् फोटो ते वीडियो बी आए दे न। ते इ'यै जेह् मते सारे कम्म जेह्ड़ी एह् आल इंडिया यूथ बरवाला सभा जेह्ड़ी ऐ एह् करदी ऐ, और करना बी चाहिदा, क्योंकि अपने तुसें संगठन जेह्ड़े बनाए दे न, एह् लोकें दी सेवा आस्तै न, और खास करियै तुस अपने समुदाय आस्तै कम्म करदे ओ जिसलै, ते होना बी चाहिदा, क्योंकि अगर तुस पढ़ी लिखियै कुतै पुज्जे दे ओ, चार पैसे कमाए दे न, तां अपने लोकें दा कम्म करो। जेह्ड़े समाज दे बिच दबे कुचले लोक न, उं'दी सेवा करनी चाहिदी ऐ। उं'दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, बड़ी दूर तक्कर लेइयै जंदा ऐ। और इ'यै जेह् संगठनें गी अस तां शामिल करने आं कि इ'नेंगी दिक्खियै होर लोक बी कम्म करन, कि आम लोकें दी मदद कुसै बी तरीके कन्नै करी सकदे ओ। ओह्दे बाद साढ़े कोल विजयपुर ब्लाक तो फोटो आए दे न। एह् फोटो न विजयपुर ब्लाक, ग्रां रांझड़ी। इत्थै पीने दे पानी 2-3 सालें दी दिक्कत ऐ इ'नेंगी। एह् जि'नें सानूं भेजे दा, उं'दा नांऽ उ'नें आखेआ कि अजें धोड़ी भेजेआ निं ऐ, लेकिन अस तुसेंगी दस्सा दे आं वीडियो, एह् फोटो जेह्ड़े भेजे दे न कि 2-3 साल होई गे न विजयपुर विधान सभा दे ग्रां रांझड़ी च, एह्दे कोल पौंदा, राया कन्नै ग्रां पौंदे न एरिया पूरा। ते इत्थै पीने दे पानी दी बड़ी दिक्कत ऐ। पंप, नलके ते लग्गे दे न, लेकिन पानी निं आंदा। ते लोकें गी मती सारी दिक्कत 2-3 सालें दी ऐ। ते इत्थै जेह्ड़े एमएलए न चंद्र प्रकाश गंगा होर, उं'दे अग्गें साढ़ी अपील ऐ कि थोह्ड़ा जेहा इस बक्खी ध्यान दित्ता जा, लोकें गी पीने दे पानी दी किल्लत जेह्ड़ी ऐ, एह् इत्थूं दूर कीती जा। और एह् तुसें जेह्ड़े असें दस्से न, एह् मुद्दे ते फोटो वीडियो जेह्ड़े तुसें भेजे दे अज्ज दस्से न। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी करना और ज्यादा कोला ज्यादा शेयर करा करो। और जेह्ड़े तुं'दे मुद्दे न, खबर दे कैप्शन दे बिच असें मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो वीडियो मुद्दे सानूं भेजदे र'वो। ते हून मिलगे तुहानू सोमवार।